ई गाना में कोई कुछ ना करी, पैसा वजह कुछ ना दी, बस कहे तारा दिक्कत बका काम ना ना भैया देव सब है महाराज। रोजी रोटी खराब क्या करो महाराज। ये भाई जोरे वाला आदमी मने अचार सही तो लगाते बगोलू रजब ये तो तारा से दुश्मनी हो गई। हाँ भैया वो सुना दो जी समय है। राधिका जी वन में हाँ जी उदास होके बैठल बाड़ी। उधो बाबा जाके पूछलन कि राधिका काहे मन मार के बैठल बाड़ी, तारा अगर दिल में दर्द होखे भैया हाला मत करी सर, हमार तनी शांति से सुन। तारा अगर दिल में दर्द होखे राधिका तैयारा जिला छोड़ दो, बक्सर बलिया छपरा सिवान गोपालगंज बेतिया बनारस गोरखपुर कुशीनगर छान मार दे। तारा अगर दिल के दर्द के दवाई कोनो मेडिकल पर मिल जाई कह 2 मिनट में ले आ देतनी। राधिका जी होई जे जवाब देतरी कि ना उधो बाबा कैसे कहतरी हो अरे बेदरदा अरे दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो। दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो। दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो। दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो। खत्म हो गई बेदरदा बेदरदा दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो। बेदरदा दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो। दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो। बेदरदा दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो। तो सैया सवाल भूखला चढ़ल बा जवानी के जुआर। तो सैया सवाल भूखला तवार भूखला हो तवार भूखला सवाल भूखला हो चढ़ल बा जवानी के जुआर। तो सैया सवाल भूखला चढ़ल बा जवानी के जुआर। तो सैया बेदरदा दर्द दे ले बा उहे दी दवाई हो। बेदरदा दर्द दे ले बा उहे नु दी दवाई हो। ये हमारे परिवार के सदस्य हमारे सोनू भैया हमारे गीत के अगला कड़ी में पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा। पड़ल जब प्रेम में बाधा भोजी से कहे राजा। पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा। पड़ल जब प्रेम में बाधा भोजी से कहे राजा। पड़ल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा। क्या कहे क्या कहे रे क्या कहे रे कि तन के अनुभैल दुश्मन महुरवे बमलाई हो। तन के अनुभैल दुश्मन महुरवे बमलाई हो। तन के
रे कि राधिका एगो काम करो, आज के कलयुग है कहता छोटे बाबा मोहरा फिल्म के शूटिंग में नहीं खजल लगो तो हरा फिल्म की शूटिंग है। अरे हमारे भाई तू लोग तो एक ही चेहरा के बड़ा लोग तार नाम में भूले ले, तू कृष्णा हो कि बलराम हो। सही बात। हम तो मित्र को हो बाकी नामवा जानो। एगो को हम भैया भैया 1 मिनट नंजनी भैया गोलू भैया भाई एगो कलाकार ना एगो व्यवहार के बहुत नेक इंसान और यारा के धरती पे भाई हमारा आइल बड़े इनकर सम्मान में एगो ताली बाजे के चाहिए। वाह और एगो बहुत ही अच्छा बच्चा लिटिल स्टार उसका कलाकारी आप देखिए अंशु बाबू आप आइए और गाना गाई और भाई के कलाकारी के मौका भी दिया जाओ थोड़ा भाई का एगो ताली बाजे के चाहिए बहुत ही अच्छा कलाकार और गाई। अच्छा डांस करिए का। हाँ तू रोमांस कर रही डांस करे हैं। कलाकारी तो सुंदर होला लेकिन इनका बाबूजी से भी आग्रह करो कि गीत संगीत नाचे से ज्यादा गावे में भी ध्यान देवे के बाद वो हमें भविष्य उज्जवल होला। बाकी हाँ देखो तनी सोचो तनी आए है उधो बाबा समझौलन तने लइका के तनी प्रमोट कर देव सब है बबुआ बड़ा तो खिसिया के थकबो हंस के सकबे उधो बाबा समझाओ तरे का ये अधिका। अच्छा इनके कर अधिका बारे कि तू अब दोसर द्वार देखो कौन है आई है ना बाकी समझावत है का जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो ई हम सह केहू इता नटवार कंपनी जोगिनिया हम बनी जाई एही में भला जोगिनिया हम बनी जाई एही में भलाई जोगिनिया हम बनी जाई एही में बहुत सुंदर जोगिनिया हम बनी जाई एही में भलाई। एगो छोटू भैया अपना मन से अंजनी चाचा तहार फैन हवन पंजू में ना बैठ से तरह से डर हो गई बा हमरा। हाँ बहुत सुंदर प्रस्तुति बा खूब आगे बढ़ो इतना कम उम्र में मंच पर है वाला जेकर डर खत्म होला माई सरस्वती की कृपा तहरा पर खूब बनो और फिर हमारे भाई लोग आई तो वो लोग जो खड़ा रहे खूब सुंदर अरे प्रेम के गोठरी जीवन भर ढोई ठठरी
अरे बिन मरब ठिठुरी अनहियो भवरा